मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई करछा मागतो, हम जो अब दकाडेचा फोटो, आपण याडीर फोटो छ, आराम आगी सुती छ, ओन कोटी कोटी प्रणाम छ। आपण समाजेर सामान वेचती याडी। अब हम दकाडे जको सुभाष भिया विये, आपण समाजेर जो नायक कारभाई डाये साणे सेन कांबार आज कलावत याडी सन्मान हुयो तो, उंदुर सेर फोटो हाल मिले छा हम। केरी फोटो भी भूला गो तो कोई क्षमा करणो, के नाम भुलाओ क्षमा करणो। ये आपणो सुभाष भिया छ, जो हनुज कांबार जो आपण समाजेर जो लोक छत, इंदु नाम मन जो न हरदया तो क्षमा करणो। विनोद जाधव छ, विनोद जाधव भी बाप एक यंग मैन छ। ई भिया भी मन घणो प्रेम कर, घणो प्रीति कर। ई संतोष आडे करन केन हमें कनावत नागा बार धन सहाय करत छ भाई। हनुज कांबार जो कोई भी मनक्या कांबार आचो मन, आचो गुणा रतो कांबा ओन हरेक लोक कांबा हेल्प करच करन केन म साक्षी छु। आज हम गत गेते हमें घणे लोक कांबार हेल्प किदे। आपण जो समाजेर भिया ई प्रेम कुमार छ, प्रेम कुमार भिया ई कांबा विनोद पाटील छ, सॉरी, विनोद पाटील बाजूमा विनोद पाटील भी येतो होत, फिर भी कांबार विनोद पाटील भी हमें कांबार घणो हेल्प किदो। इदे विनोद पाटील करके नी सळगीरो छ बापू, ई भिया घणो आचो कांबार आपणे हेल्प कर। असे जो मनक्या हेल्प करेवाळ घणे म कोटी कोटी प्रणाम करू छु की असे लोकुन चार हाथी देणो भगवान। आज कलावत याडी हमें बलाई ती, हमें नु बक्का सन्मान कीदी। अभी कांबा वाल्मीकि नायक भिया छ, वाल्मीकि नायक भिया घणो घणो मन हेल्प कर, म कनावत कांबार आशीर्वाद दे जावो छ। और बाजूमा लार नारायण भिया छ, वो भी हमें कांबा कनावत हेल्प करते रह छ। असे लोक हमें चाव छ, ई आपण सुभाष राठोड भिया समाज सेवक छ। हनु ई प्रताप महाराज छ बाप शाबादेरो, जो हमें उंदु नाम छ, उंदु मात्र नाम का सका छा। उंदु नाम हनु हमें क्षमा करणो। ई याडी छ, ई याडी छ, ई याडी भी कांबार, आचेती कांबार, जो आपण ई याडी कांबार, कलावत याडी कांबार, जो आचेती कांबार सत्कार दिने। मुख्य वागी आपण जो ई बापू मुरारी छ, बापू मुरारी कांबार भी आचेती सन्मान किदे। आपण कलावती याडी हमेन भी कांबार सन्मान किदे। हमें घण खुशी। ई बापू जैम सिंह महाराज छ, जैम सिंह महाराज बापू भी कांबार घणो आचो मनक्या छ। ई बाल ब्रह्मचारी श्री श्री बलिराम महाराज बापू छ, ये भी हमें कनावत ताणी आशीर्वाद देन जाव छ। हनुज कांबार जो देख के कांबार देशक बापू आपणो सेती मोटो महाराज श्री श्री पर्वतलिंग प्रेमी महाराज बापू छ। काकतो आपण जो सोन्यालगिरी में कांबार एक मोटो पल्ला पर देवळ बांधो जको शिवलिंगरो बापू ई छ जको समाजेम घणो मोटो महाराज छ बापू। आज बाबू सिंह महाराज छोड़तो उज महाराज पहला छ। काकतो बाबू सिंह महाराज धर्मगुरु छ। ई महाराज आपण जो गुलबर्गा मेरो मोटो महाराज छ। अब हम प्रेम सिंह चव्हाण दकाडरे छा, दियो लगाडरे जको बापू पर्वतलिंग महाराज दकाडरे छा। एवढी सुभाष राठोड छ, हनुज कांबार अरविंद चव्हाण छ। असे कांबार आपण समाजेर लोक जो ऊपर दकाडो जो स्टेजे बैठे जको, ते की आपण भाई छ वाल्मीक नायक। देखिए से कांबार हम जो केरी नाम भूलगो क्षमा करणो का नाम कांबार हरदया नी हमें न, फिर भी कांबार आपण श्यामराव भिया भी अता मेलो तो, आपण जैम सिंह बापू छ, आपण परंदी महाराज बापू छ, बाल ब्रह्मचारी श्री बलिराम महाराज छ, अरविंद चव्हाण छ, सुभाष राठोड छ, असे आपण समाजेर चाव जको लोक छ। एरमाई कांबार जो हम वीडियो छ, पण वीडियो कांबार जो म्यूजिक घालतो कांबार यूट्यूब घाले वेनी, ओ बदले ओ वीडियो कांबार साइलेंस करन कांबार हम तमेन दकाडरे छा। फिर भी कांबार जो आपण बाई छी सुशीला बाई, आपण नारायण भिया छ बाजूमाई, आपण नारायण भिया भी पण कनावत कांबार थोडा बहुत ही कान ल सुभाष तू समाज काम करी दान धर्म करत रो छ। असो मा धानी आपणो ई छ जको नारायण भिया सळगी तांडो छ बाजूमाई, देखी भिया जको घणो आचो हमेन धन सहाय करत छ, असो मा धानी भगवान छु। हम काई केनी बेजा करानी, फिर भी आपणे कुण धन सहाय करत छ, उंदु नाम हम लेते राचा कनाई भी। आज नरेंद्र राठोड भिया विये, जो धान सुरक करण मा देवता पुरुष श्री लक्ष्मी देवस्थान रो जो महान संस्थापक अथवा शंकर पवार भिया विये, जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया विये, अथवा कायंबार आपणो जो श्री श्री किशन भाऊ राठोड विये, श्री श्री किशन भाऊ राठोड छ, कायंबार आपण जो समाजेरो श्री हेमलाल महाराजेरो महान भक्त छ, अथवा आपण समाजे राजू सभावत भिया विये तेलंगाणारो, अथवा आपण समाजे कायंबार जो गुलबा माई छ जको मार फुप्पा, काका, दादा, नाना से घण खुशीती मन कायंबार धन सहाय करत छ। हमेन कती भी कायंबार गुलबा जो मा बापेर तांडो छ, ओले हम कायंबार कनाई हंकार करानी। आज हम कलावती याडी कार्यक्रम गेते, हमेन खुशीती कायंबार वत भी सन्मान करन, हमेन बेस करन के खाणो घाले, प्रसाद दिने, घण आचीती कायंबार हमेन भी धन सहाय करन मेले। आपण कलावती याडी मन भगवान आचो काढू प्रार्थना मांगाचा। का कतो हमेन कई जगह लोक सन्मान करते रच। प्रेम कुमार भिया, प्रेम कुमार भिया, प्रेम कुमार भी एक घणो आचो मनक्या छ। प्रेम कुमार भिया भी कायंबार हमेन कतो कराई मळो तो कायंबार सुभाष तू घणो समाजेरो काम करी छ, हमेन हेल्प करतो रच। असो एक प्रेम कुमार छ। कने कायंबार जो आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय डॉक्टर शंकर पवार भिया विये, आपण GST commissioner छ, एक बीदरे माई घणो मोटो अधिकारी छ, श्री श्री शांत कुमार, ऊ भिया भी हमेन कायंबार घणो हेल्प करत छ। का कतो ई जो वीडियो छ, ई सायलेन्स करन नाकेचा, एर माई कायंबार जो चप्पाळे चप्पाळे करन म्यूजिक घाले ते, ओ माई ऊ जो आपण जयसिंग जाधव वाते कररे तो, ओ माई म्यूजिक घाल देते जो हम सारे सायलेन्स करन नाकेचा, का कतो ओ म्यूजिक घाल तो कॉपीराइट आवच, जे बदले वीडियो सायलेन्स करन कायंबार हम लोकुर नाम देरेचा, के नाम बोले क्षमा करणो। फिर भी कायंबार जो सन्मान कररे छ, आपण सन्मान करी छ आपण याडी, कलावती याडी, ओन सेन दकाळरेचा, केन केन सन्मान किदे करन केन। का कतो अब कायंबार बळीराम महाराज बापू याडी कायंबार सन्मान कररी छ। बळीराम महाराज बापू भी कायंबार आपण समाजेन चावजको व्यक्ति छ। का कतो बळीराम महाराज एक भाषण छ, म घालू छु, थोडा दमकान हुंडार में घणे आचो वाते बळीराम महाराज बापू, ओ बदले हम कोटि कोटि नमन कराचा। हनु कायंबार हमेन सेवागड़े माई भी घणे हेल्प कर। सेवागड़े कायंबार आपण IGP retired Jagannathrao भिया विये। सेवागड़े आपण जो सेवालाल ट्रस्ट होत कायंबार, ओ ट्रस्ट में कायंबार आपणो एक भाई छ, रविंद्र नायक करके SP retired छ, ऊ भिया विये, बाबू नायक भिया विये, वेंकटेश नायक भिया विये, शेखर नायक भिया विये, डॉक्टर श्रीरामुलु भिया विये, हनु कायंबार केशव नायक भिया विये, अश्वत्थ नायक भिया विये, असे घणे महान महान लोक कायंबार हमेन बलान कायंबार सन्मान करन, हमेन कायंबार धन सहाय करन मेलच आंध्र प्रदेश, तेलंगाणा माई। हनु आपण जो बेंगड़े माई कायंबार भी घणे आचे आचे लोक हमेन हेल्प करच। आपण जो विठ्ठल जाधव भिया विये, हनु कायंबार आपण जो सुरेश जाधव भिया विये, सत्य चलाव श्री हरिचंद राठोड भिया विये, आपण जो श्री श्री धनराज भिया विये, धनराज चव्हाण भिया विये, हनु कायंबार जो आपण रामचंद्र जाधव भिया विये, हनु आपण जो एक RMC Raju करन छ, RMC Raju अतरा हेल्प करच तो केर क्षेत्रा, ओरो ओरा घणो मोटो दान छ, मोटो हात छ, वो हमेन कनाई दे मळो तो कायंबार 5000 रुपया दे वाट लगाड़ असो मा दानी छ। हनु मत्ती मुड़ी मळो तो कायंबार हमेन भी घणो मोटो दान छ, गुलबर्गा माई। का कतो मनक्यान आज रिया सवा चले जाय, पर भी कायंबार कष्टान कायंबार जो भागी वच, ऊज घणो मोटो मनक्या वच। ओ बदले आज एक कांई कतो मुख्य वागी जो आज आपण समाज माई एक रमेश चव्हाण करके बंजारा बंधु पत्रिका चलातो, वो घणो आचो काम करो छ, वो हम कोटि कोटि नमन कराचा। का कतो जो वधू वर कायंबार अन्वेषण कायंबार ते ब्रोकर माई पिसा खान नंबर डिलीट करन कायंबार कॉन्टैक्ट नंबर कोनी घालते ते, पण ई रमेश चव्हाण कजको भाई कायंबार वधू वर अन्वेषण इजी म्हणून केर कायंबार उंदर फोन नंबर घालरो छ, ओन हम कोटि कोटि प्रणाम कराचा। एक बल्लारी माई एक परमेश्वर नायक छ, उ कायंबार पिसा लच कायंबार ओर मोबाईल नंबर देनी, असो मा चालाकी बाप परमेश्वर नायक। स्वतः कायंबार हमार सुरेश जाधव ती 5000 रुपया घालाय ओन म। तो ॲड्रेस ओर नंबर घालेनी वो। ओर माई का बार फोन नंबर घालेनी, काई घालेनी, छोरी बी घालेनी, छोरा घालेनी। असो काम, दलाली काम न करणो करन प्रार्थना मांगाचा। का कतो छोरी छोरा नंबर घालतो का बार, छोरी छोरा का बार वाया वच, वाया ते करच, जना का बार आचो काम करणो। आपण रमेश चव्हाण भिया घणो आचो काम करोच, ओरम कोटी कोटी नमन कराचा। का कतो बेंगरे मच रमेश चव्हाण भिया, का कतो हम कनाई आचो काम करायला आचे ती हरदे लेते राचा। अब कनाई का बार कुण भला काम करच हूँ काई कानी। हमेन मणिकंठा राठोड घणो हेल्प किदो छ। हमेन का बार ऊ पड़गो तो ही का बार हमेन ओर बाप 6 लाख रुपया दिनो तो। असो मा धानी, महाधानी, धानी माई आपण मणिकंठा राठोड बाप बी धानी छ, मणिकंठा ही राठोड धानी छ। काई को पापो बैड लक पड़गो, काई करे वेनी। फिर भी काई बार जो आपण समाजेम कुण करच काम, ओन हम केते राचा, प्रचार करते राचा, हमेन कुण पिसा देतो तो प्रचार करता राचा, करू जरूर कराचा। का तो हमेन हेल्प करेवाळा लोक हमेन घणो इम्पॉर्टंट छ। का तो परस्पर लावण्याचा जना का बार हेल्प करणो लागो छ, जना हमेन का बार हमार जीवन चालत छ। ओर बदले नाम प्लीज क्षमा करणो। तो एक विनोद करन छी, विनोद पाटील करन हमेन आज भी का बार ऊ धन सहाय किदो। कोर छु, फिर भी मार कामे देखन खुशी ती का बार बला बला दिनो। असो एक विनोद पाटील का बार मन खुशी छ। असे कोर कोर भळन का बार मन मार कामे देखन खुशी पड़स कतो म घणो पुण्यवंत छु। फिर भी का बार कनाई का बार आपण जो कमाया काई लेजावाळा छेनी, फिर भी जो रच वो का बार आपण यादे रे जावच, यादे रेन जिंदगी में का बार आचो नाम कमावाचा, आचो नाम करजावाचा। जो आपण कर्नाटक बंजारा यूट्यूब चॅनल ती, ओर माई का बार कम से कम घणे वीडियो वेते, 3000 वीडियो वेते, ओन का बार आपणो एक त्रिटी बंजारा तिरुपति भाई का बार विशाखा ले का बार डिलीट करनाको से वीडियो। फिर भी का बार आज एक वीडियो काढो छु, ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी। ओन देखी प्रेम कुमार भिया उठो छ, ई प्रेम कुमार भिया भी का बार हमेन हेल्प करत छ। ई प्रेम कुमार भिया माजी जो अध्यक्ष छ, गुलवा माय रच, एक घणो आचो मनेरो मनक्या छ प्रेम कुमार भिया, हमेन कना बदा घणो गौरव दच, हम घण खुशी छा। अब देख, अब नारायण भिया आरो छ, ई नारायण भिया भी का बार हमेन हेल्प करत छ। का कतो ए श्रीनिवास सदी मोके बाजू में तांडो छ उंदुर, हमेन का बार घरे बलान खाणो घाल, दूध घीरो खाणो घालन का बार हाते पिसा दे मेलो जो कोई नारायण भिया छ, ओन म कोटी कोटी नमन कराचा, धन्यवाद काचा। का कतो कना मनक्या का बार आचो काम करचो ना, आचे ती हरदे लेते रच। कनाई का बार जो हमेन कुण काई भी कानी करे, फिर भी का बार आचो करेवाळे हम कनाई भूला नी। का कतो आचो काम करेवाळे कनाई कनाई भूला नी। अब आपण वाल्मीकि नायक भिया उठो छ, वाल्मीकि नायक भिया श्रीनिवास सड़ी मोकर तांडरो, वाल्मीकि नायक भिया छ। ऊ अवड़ा मनक्या छ कतो, ऊ म घरेल लेगो तो का बार खोड़ी, बाटी, खरान का बार दारू परान भी मिलत छ, हाते माई 5000, 3000 रुपया देन वाट लगाड़ छ। असो एक महादानी ई वाल्मीकि नायक भिया छ। वाल्मीकि नायक भिया का बार कोई वात मीरन जायनी, असो ताने कंट्रोल में रकाड़ मिलो छ ई वाल्मीकि नायक भिया। ओन हम कोटि कोटि धन्यवाद काचा। वाल्मीकि नायक भिया नी हरेक लोक तांडे में जो कैप्टन है तो का बार तांडे में काई लड़ाई वेनी, काई वेनी। का कतो कने का बार तांडो आगाणो तो नायक आचो रेणो लागो छ, नायक आचो रेणो तो तांडो आंग आचो छ। आज कलकोरी देखो तम कानी, कलकोरी का बार दी पार्टी का बार आज तांडो का बार दी पार्टी का बार आज जो मुजरा इलाका का बार देवस्थान का बार आक्रमण कर मेले छ। वो बदले का बार तांडे एकता रेणो प्रार्थना मांगाचा। कना एकता रच जना तांडो आंग आतो रच, आंग आव जना तांडो का बार आपण का बार तांडे नाम माई सन्मान वेतो रच। आपण तांडे में का बार हरेक आचो आचो कार्यक्रम वेतो रच। वत कम काल कलकोरी जना गेते, का बार कोरको आदर पूजा किदे, वो बदले का बार तांडे माई कोरको पूजा करत हकीकत न लाणो, आपण समाज से एक एक चालनो ना, तांडे में का बार खुशी वच। देखिए, से का बार आपण समाज लोक छ, एक का बार सेन सन्मान का बार आपण कलावत याडी कररी छ, फुले हार घालन का बार से कररी छ, खुशी वात छ। फिर भी का बार जो आपण कलावत याडी आज जो लोक बलान सन्मान करन मेलरी छ तो का बार घण धन्यवाद छ। का कतो अवड़ी उमरे मु अवड़ा काम करी छ मारी याडी, ओन का बार कोटि कोटि प्रणाम करू छु। ओन भगवान का बार काई को प्रेरणा तुझा याडी प्रेरणा करी छ, काई को जो समाज सेवा कर काई आशीर्वाद दे मेली छ काई को। अब आपण श्यामराव पवार भिया, श्यामराव पवार भिया भी पण का बार छोरी जो वायन बलाया तो बाप वो भी का बार हमेन कना वना हेल्प करतो रच। फिर भी का बार आ श्यामराव पवार भिया का बार बेटी वाया वोच, आज चार बेटी छोर और वाया कराया छ। फिर भी का बार खुशी छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आज हम पलकेर वाट, पलकेर। करन लकरे छ। कर्नाटक सरकारला मान्यता पडता हमी नीरावरी कंपनी करन लकरे छ। आता घण खुशी हमार जो निरुद्योगी लोक छ, जो खेतेम पाणी छेई, पाणी देवाळो एक महान व्यक्ती आपणो भाई छ, भेदभाव नाही। खेम सिंग राघवेंद्र करन ई भाई इते छ, हनु आपणो समाज महान कळकळी व्यक्ती, गुलबर्गा माई चाणक्य के नाम कमावाळो श्री श्री डॉक्टर प्रेमसिंग चव्हाण छ, भेदभाव नाम काई? अशोक आडे, भेदभाव नाम राजकुमार चक्रवर्ती छ। आपण बाई का मार बाई, बाई तार मार नीलम्मा बाई छ। अब तसे आंगाव, तसे आंगाव। भिया, अब तम का मार वाते करो। भिया, येर बगे दी वाते करो तम समाज। आज ही तसे आंगाव बेटा। काई तू झुम मत करो, हनुज गप्प आंगाव। ई भीमा इरिगेशन करतानी हमें कंपनी आज तसे आंगाव। हाँ। जिल्ला में। हाँ। इंडस्ट्री एरिया में सब प्रोडक्शन चालू छ। हाँ। सारे कर्नाटक में काई छ, ये से पूरा गोरगरीबेन रैत लोक काई छ, उन्होंने कतरी कतरी जमीने छ, उन्होंने से हनी नीरावरी करन देणु करतानी हम प्रोजेक्ट काढ मेले छा। ई सरकारेती अप्रूवल छ, government of India ती ISI B mark छ, ಒಳ್ಳೆ कंपनी छ, ई आपणे हैदराबाद कर्नाटक में से गोर बाईर काई काई जमीने कत कत बोरवेल पाणी सोर्सेस छ, म्हणून से काई छ हम हनी नीरावरी करन देमा छा। 90% SC ST subsidy छ, 75% जनरल सब्सिडी छ। अब गुलबर्गा में ऑफिस छ, अब ईगागले आळंद, अफजलपुर, जेवर्गी से कर्नाटक में ये काम चालरो छ। कोई भी गोर बाई के जमीन काई छ, तम नीरावरी करलेर काई विचार छ, तम से वो कागद पत्र छ, वो तमेन हम दाचा ऑफिस आयकर तो, अने तमेन से काई छ, आंग डीलरशिप कुण लोचो, उन डीलरशिप दाचा, तालुका लेवल कोई काम करेवाळेन बी काम लगाडा छा, तम से काई छ सदुपयोग लेणो, गोरगरीब से काई छ जमीन उपयोग लेणो करतानी, मैं ये काई ये टीवी मुलक आपण से बंजाराना दूसरे से भाईना मैं विनंती करू छू। नाही तर मोबाईल नंबर होता, मोबाईल नंबर। मारो मोबाईल नंबर 9945036559। अच्छा, वही करा। 9945036559। हाँ, अब आपणो भाई छ त प्रेम सिंह चव्हाण, जको डॉक्टर प्रेम सिंह चव्हाण, जो घणो समाज मा कळकळी व्यक्ती, वो भिया काय मार आज काई समाज भिया घणो आचो काम काय भला काम जाई। जय सेवालाल केतो ह्यो। हाँ। आज खेमसिंग राठोड भिया कतो एक मोटो ऑफिसर वेन आज सारी ये जो रैत लोकु सारू एक कळकळी ती एक काय भा करन कतो भीमा। भीमा इरिगेशन करंकेन, हनी नीरावरी करंकेन, वो कम से कम 90% subsidy when आज टोटल से समाजेन, एक समाज का जो हर एक समाज होणो, वो समाजेर जो कोण एकरे वाइज उन जो कोण से हनी नीरावरी करलेन, आजचो एक काम, एक officer when, retirement when, घर बेसेर व्यक्ती, तो भी एक रैत लोकुन जागृत करणो, रैत लोकुन जो कोण खेतेर माई हर एक हरो भरो रेणो, अन उंदो नीरावरी, हनी नीरावरी, सेन अद्भुतವಾಗಿ एक कल्याण कर्नाटक जो खेमसिंग भियार जो एक मोटो दूरदृष्टी छे, तम ये टीवी मुखांतरವಾಗಿ, ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी मुखांतरವಾಗಿ आपण सुभाष चव्हाण जो बेंगळुरु ती आन कलबुर्गी जिल्लेर माई जो कोण ई जो तमने सेन कळारो छ, ये सदुपयोग तम लेणो, खेमसिंग भिया जो कोण एक मोटो दिलदार मनक्या छ, वो तम जो कोण उपयोग लेलेन, रैत लोक तम आंग आवचो करेन तमने म विनंती करू छु। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। हलका करो, हलका करो जी। शांत हानु, हलका करो। वाते पूरे करेन देणो लागते। गप रेणो। अब आजी काय मारा भिया, येती काय मारा काय काय सदुपयोग करना भिया? येती करन कतो, हाँ। अब केरी खेतेर माई एक वावड़ी वेणो, बोरेल वेणो, आदर हनी नीरावरी वा करन कतो वेस्ट पाणी जायनी कती। पाइपलाइन किदे वा करन कतो कतरा को पाणी वेस्ट जो कोण हेट जमीन माई डगर जाच। हनी नीरावरी किदे करन कतो जो आपण बेळी छ, ओनज ऊ जावच, अन वत जो कोण कम से कम कम पाणी यूज करलेन, तो बेळी घणो ज्यादा हव। रैत लोक जो कोण आवजे दाड़ेर माई जो कोण आचो, ओदन जो कोण बेळी आवच, अन अजे काय वच भा करन कतो आपणेनी दी तीन पोता पाचाळो, 1 एकरे दी तीन पोता पाचाळो, कम से कम 10-15 पोता पाचेर भी अस हनी नीरावरी छ, एन सदुपयोग करलेन, जो खेमसिंग भिया, जो ई कार्यक्रम, ई जो कररे छ, हमार बंजारा समाज एवढी ती, हम भियान जो कोण अनंत अनंत धन्यवाद काचा, या ई सेन पूछणो, सुभाष चव्हाण, एन से सारी कलबुर्गी जिल्लेर माई, हर एक रैतेन पूछणो करेन केन विनंती करू छु। हाँ। अब अच्छा भ्या, भ्या, इगो हनी नीरावरी करतो तमा, भ्या, अब जो ह्यानी बेळे दे भ्या, और म काई जो वर्षेम तीन बेळे काढ सकच, भ्या काई दी बेळे काढ सकच? तो ये प्रोजेक्ट हनी नीरावरी। करेक्ट, करेक्ट, बात जोते, हाँ। हनी नीरावरी में, हाँ। काई पहला का, हाँ। डाळिंबर, हाँ। वो काई काई केळा, हाँ। वो काई चावच, वो बेळसेन आवच, हाँ। वो 4-5 वर्ष तो वो हनी नीरावरी पाइपे यूज करेन आवच, हाँ। और कुछ संभाल मतलब 5 वर्ष वो यूज कोनी का? हाँ, यूज करेन आवच। हाँ, लाटे 5 वर्ष बाद चेंज कर सकत, कोनी का? हाँ, 5 वर्ष बाद जी दूसरा पाइप घाल सकत। नया घालेन भी। अब एग्जांपल भ्या, 1 एकर जगह कतरा खर्च होनो? 1 एकर में 50 ते 55,000 खर्च होता। हाँ। 55,000, हाँ। येरा 90% गवर्नमेंट देता। हाँ। 10% कंपनी भाग। वाह, वाह। तो का मारा 1 लाख में का मारा 10,000 मामा ये भाग देणो, हाँ। तो 90% का मारा गवर्नमेंट, वारे वाह, घणो आचो भ्या। 1 एकर वाई जाओ। हाँ। 1 एकर का 55,000 मोर ऑर लेस खर्चा होता। हाँ। अगर तो सब क्वालिटी सामान घालाचा। हाँ। 10% वो देणो। हाँ। तो कंपनी ना जना कतरा खर्चा का होतो, डिटेल काचा। हाँ। ये उपयोग का अन मार बेटा राघवेंद्र करतानी ये कंपनी एमडी छे। हाँ। वो एमडी से मैनेज करलेन जारो छे। और हमें डीलर लोग भी चाव रहे छे। हमें अजेक रिक्वेस्ट भ्या, जो अभी काम तम बनवा हा तो लोग दच, पहला बनवा देणु काई थोड़ा बहुत तम काम लारती लोन ले जावा दो छो। लोन में काई संबंध है नहीं। हाँ। इंडिविजुअल है वो, अब तमारे खेत छे, 3 एकड़। हाँ, हमारा खेत छे। 3 एकड़ काई छे, वो काई खर्चा है 10% है। हाँ। तो हम देना के हमन करने को तो हमारे खेत जान, हमसे सर्वे करान, हम इनसे माणस मेलन, हाँ। वो से ड्रिप करतानी हम देना का। वाह, वाह, तम काई छे, वो पाणी भी होगा तो तमारे पाणी तम से करके आ रहो। हाँ। ಕೆಲವೊಂದು कागज पत्र छे, हाँ। वो कौन कागज पत्र चिट्ठी में छे, हाँ। वो प्रकार कागज देना के तो हम आगे, हमारे लोग टेक्निकल से लोग आन सर्वे करतानी, हाँ। अड़ते कतरा माल चाव काई करतानी, उसे उन्होंने हम देमेला चाव, हनी नीरावरी खरीदेन डिग्री आचो और खेते में लेन काम करखा। काम करखा रहा, हाँ। गवर्नमेंट देती काई छे, वो सब्सिडी हम क्लेम करा। वाह, वाह, वाह। तो प्रेसिडेंट, ये तिका आपण जो बम्बई में जाए लोक पाप, निरोधी लोक बम्बई असं जावचं, ई तपस कोण व्यावं? असा बदल आपण कतो, हाँ। बंजारा समाज, हाँ। एकच बेळी काढलेन, हाँ। दुसरो काई न कर जो बॉम्बे, पुणा, कतकत गोवा जाऊ करच। हाँ। जेर बदल हनी नीरावरी वेगी करन कतो, हाँ। आपणेन जायरो तपच, हाँ। अन वो एकच एकरेर माई, एक कुटुंब आरामेती वागी, दी तीन बेळी काढन, वो कुटुंब नेम्मदी वागी रच, आचो हेल्थी समाज रच भा करन कतो, वत आपणी गावडीयोन लार सेवालाल महाराज केजू, गावोन चारो वेगो, अन आमुन जो कोण तरकारी भी वेगी, वेचेरो भी वेगो, उन काई सामान चाव जो कोण भी लेरो वेगो, जेती उ आपणेन भार गोळी जायरो तो तप करके म बड़ो हिम्मती कुछ। Thank you भ्या, बहुत धन्यवाद भ्या, असो काम म करू छु। एक मारो फोटो छे। देखो और भाइयो, तमेन जो एक कांटेक्ट जाणो तो राघवेंद्र करके ना, 8123450725। फिर एक बार देखो, 8123450725। अजी एक नंबर छे 9972863350। अजी एक 9972863350 कॉल करो, तमेन डिटेल मळছে। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। Thank you भैया। Okay madam. Right.